न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बार फिर तुं'दा स्वागत ऐ। ते अज्ज अस तुसें दी अखनूर दी पंचायत देरियां च लेई आए आं, जित्थै किसान संपर्क अभियान दे तैह्त अज्ज लोकें गी जागरूक कीता जा दा हा। साढ़े कन्नै इस जेह्ड़ा प्रोग्राम आर्गेनाइज कीते जा दा ते ओह्दे नोडल अफसर साढ़े कन्नै मौजूद न, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, जि'यां अज्ज इस कार्यक्रम दे तैह्त लोकें गी जागरूक कीता गेआ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? सर, सब तो पैह्लें ते सर, न्यूज़ 18 चैनल दा बहुत बहुत असीं शुक्रगुजार आं सर, जेह्ड़े कि किसान संपर्क अभियान नू कवर करदे पे ने सर। अज्ज सर, असीं किसान संपर्क अभियान दे दौरान असीं डेरियां पंचायत बिच आए दे आं सर। सरपंच साहब, पंच साहब, इं'दा काफ़ी और काफ़ी ज़्यादा किसान भ्रावां ने एह्दे बिच शिरकत कीती सर। एह्दे बिच सर, असीं इक जेह्ड़ा एपीडी डिपार्टमेंट दा जेह्ड़ा प्रोग्राम चला दा ऐ, एचएडीपी, ओह्नू असीं किसानां दे सामने रक्खेआ। बक्ख-बक्ख स्कीमां एग्रीकल्चर डिपार्टमेंट दियां, एनिमल हस्बैंड्री डिपार्टमेंट दियां, शीप हस्बैंड्री डिपार्टमेंट दियां, फिशरीज दियां, ओह् हार्टीकल्चर दियां, फ्लोरीकल्चर बगैरा सारियां सर स्कीमां असीं किसानां दे सामने एलईडी दे माध्यम दे थ्रू रक्खियां सर। किसानां ने रजिस्ट्रेशन बी काफ़ी बढ़ चढ़ के कराई सर, और काफ़ी ज़्यादा इंटरस्ट शो कीता कि असें स्कीमां दे बिच सर। और सर, गल्ल करांगा सर में एनिमल हस्बैंड्री डिपार्टमेंट दी स्कीम्स दी सर, जेह्ड़ी स्कीम नू सब तों ज़्यादा लोकां ने एप्रीशिएट बी कीता और ओह्दे बिच इंटरस्ट बी दस्सेआ, ओह् scheme C sir IDDS, Integrated Dairy Development Scheme sir. इस स्कीम दे बिच केह् होंदा सर कि कोई बी बेरोजगार नौजवान सर, ओह् अपने घर, जेह्दे घर थोह्ड़ी जेही जमीन होए, शैड दी जगह होए, ओह् डेयरी दे यूनिट खोल सकदा सर। इक यूनिट दे बिच सर दो जानवर आंदे न, ओह् पंज यूनिट बी खोल सकदा, 50 यूनिट बी खोल सकदा सर। इस स्कीम दे बिच केह् होंदा सर कि जेह्दे कोल जेह्ड़ा बी बेरोजगार युवा एह् स्कीम लैना चांह्दा ऐ, ओह् फार्म भरग सर। फार्म भरने दे बाद जदूं ओह्दी सब्सिडी रिलीज होएगी, फिर ओह् जानवर खरीदेगा सर। जानवर जेह्ड़े न, ओह्नू सर पंजाब, हरियाणा, एह् स्टेटां तों खरीदने पैणगे सर। जां फिर मैह्कमा केह् करदा ऐ सर, मंडी लांदा ऐ सर। लखनपुर मंडी लग्गेगी, पिछले साल साढ़ी हीरानगर मंडी लग्गी ही, उत्थों बी लिया सकदा सर। और जदूं ओह् जानवर लै के आएगा, पंज यूनिट जां 10 यूनिट, जिन्ने बी जानवर लै के आएगा, जिन्ना ओह्दा खर्चा होएगा सर, जिन्ने दे जानवर होणगे सर, ओह्दा जेह्ड़ा 50% ऐ, ओह् मैह्कमा पे करेगा सर। ओह् ओह्दी सब्सिडी डायरैक्ट बैंक दे बिच, ओह्दे अकाउंट दे बिच ट्रांसफर हो जाएगी सर। क्योंकि इन्नू इक लोन दी तरह नहीं देखेआ जाए, एह् इक डीबीटी स्कीम ऐ। डायरैक्ट जिन्ना उन्नै पैसा खर्चा, ओह्दा 50% सर ओह्दे खाते बिच आ जाएगा सर। एह् हे साढ़े कन्नै डाक्टर जेह्ड़े एनिमल हसबैंड्री डिपार्टमेंट दे हे ते इस कार्यक्रम दे नोडल अफसर बी ऐ हे। हून साढ़े कन्नै हार्टीकल्चर डिपार्टमेंट दे जुड़े न, उं'दे कन्नै गल्ल करगे। सर, अज्ज तुसें लोकें गी अवेयर कीता, केह् केह् स्कीमां तुसें लोकें गी दस्सियां? अस अगर गल्ल करचै हार्टीकल्चर दी ते बागवानी दे तैह्त जेह्ड़ी असें किसान संपर्क अभियान च जेह्ड़ा असें लोकें गी जागरूक कीता ऐ, ओह्दे च असें सारें कोल पैह्लें दस्सेआ लोकें गी, भाई इस स्कीम दे अंडर पैह्लें अस लांदे हे जि'यां 400 बूह्टा लांदे हे ते 50,000 रपेआ सब्सिडी थ्होंदी ही। अज्ज दी डेट च 400 गै बूह्टा लग्गा दा ऐ, केई जगह 500, केई क्रॉप च, ते ओह्दे सब्सिडी जेह्ड़ी ऐ चार गुना होई गेदी ऐ, 2 लक्ख रपेआ होई गेदी। प्रोजैक्ट जेह्ड़ा ओह् 4 लक्ख दा बनना, हून 4 लक्ख ते कुछ ज्हार दा बनना, डिपैंड करदा अलग-अलग क्रॉप च अलग-अलग ऐ, ते अस लमसम 4 लक्ख मन्नियै चलने आं। ते ओह्दे च लमसम 2 लक्ख रपेआ सब्सिडी ऐ। ओह्दे च केह्-केह् कवर होआ दा? बूह्टे बी कास्ट बी होआ दी ऐ, ओह्दे च पिट डिगिंग जेह्ड़ी करनी ऐ, गत्त कड्ढने न, जेह्ड़ा सारा ओह् फैंसिंग होनी ऐ, कैमिकल स्प्रे करने न, फर्टिलाइजर जेह्ड़ा पौना ऐ, ओह् सारी कास्ट मलाइयै जेह्ड़ी ऐ ओह् 4 लक्ख रपेआ। एह् च इक एडिशनल बी ऐ कास्ट, 1 लक्ख रपेआ जेह्ड़ा लग्गना माइक्रो इरीगेशन च। माइक्रो इरीगेशन होई गेआ ड्रिप इरीगेशन। ओह्दे च केह् ऐ कि हर बूह्टे गी जेह्ड़ा ऐ ड्राप बाय ड्राप पानी पवै, तां कि साढ़े कंढी इलाके च पानी दी अग्गें बड़ी किल्लत ऐ। उस चीज़ गी कि भाई पानी वेस्ट निं होऐ, उस चीज़ गी दिक्खेआ गेआ एह्दे च, ते पानी बी सेव होई जाना, कन्नै बूह्टे गी बी शैल पानी लग्गी जाना, जड़ें तक पानी पुज्जना, ते क्वालिटी प्लांटिंग मटीरियल जेह्ड़ा ओह् प्रोवाइड कीता जा फार्मर गी। दिक्खो, अगर क्वालिटी प्लांटिंग मटीरियल होग ते कल गी ओह्दा क्वालिटी प्रोडक्ट बनग, शैल ओह्दी क्रॉप होग, क्वालिटी बी अच्छी होग, क्वांटिटी बी अच्छी होग, ओह्दे कन्नै उसी ओह्दी इनकम जेह्ड़ी ऐ, जेह्ड़ी अस दुगनी करने दी गल्ल करें, दुगनी निं, तिगनी, चुगनी, पंज गुना होई जाग। ते एह्दे तैह्त गै असें दस्सेआ भी किस तरीके कन्नै ओह् लाभ उठाई सकदे न ते कि'यां अपने आप गी रजिस्टर कराई सकदे न। ते अज्ज लोकें, बड़े सारे फार्मर्स ने जेह्ड़ा रजिस्टर कराया अपने आप गी पोर्टल उप्पर। शुक्रिया। साढ़े कन्नै इस कार्यक्रम च एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे जेह्ड़े आए दे न, ओह् बी साढ़े कन्नै न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, एग्रीकल्चर दे डिपार्टमेंट द्वारा अज्ज इत्थै लोकें गी अवेयर कीता गेआ, केह्ड़ी केह्ड़ी स्कीमां जेह्ड़ी एग्रीकल्चर दियां जेह्ड़े लोकें गी बड़ी अच्छियां लग्गियां, तुसें दस्सियां? पैह्ला नंबर ते में मीडिया दा बड़ा शुक्रगुजार आं कि अज्ज पंचायत देहरियां बिच ओह् आए न। ते अज्ज साढ़े किसान भ्राएं दा इत्थै 3 दिन दा असें लगातार कैंप करना ऐ देहरियां बिच। और एह्दे बिच अलग-अलग डिपार्टमेंट दे साढ़े अफसरान आए दे न, जि'नें इत्थै अपनी-अपनी स्कीम दे बारे च दस्सेआ ऐ। और एग्रीकल्चर दी स्कीमां बी असेंगी दस्सियां न, जो केसीसी दे बारे च, मशीनरी दे बारे च, मशरूम दे बारे च, और अलग-अलग होर बी जो इंश्योरेंस दे बारे च, क्रॉप इंश्योरेंस दे बारे च किसानें भ्राएं हून लगातार 3 दिन इत्थै साढ़े कोला स्कीमां सुनदे रौह्नियां न। ते होर हून एह् इक ब्लाक बिच असें 20 पंचायतां कवर करनियां न और 3-3 दिन असें लगातार पंचायत दे बिच, मतलब कि हर संडे तों स्टार्ट होना ते 3 दिन, सोमवार, मंगल, बुधवार, 3 दिन असें इत्थै कैंप करना ऐ। तो किसान भ्राएं दा बड़ा-बड़ा शुक्रिया और मीडिया दा बड़ा शुक्रिया। साढ़े कन्नै देरियां पंचायत दे सरपंच बी जुड़े न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। सर, जि'यां अलग-अलग डिपार्टमेंट दे द्वारा अज्ज इत्थै किसानें गी अवेयर कीता गेआ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? में सरपंच देरियां, गौरमेंट दा प्लस जेह्ड़ी कुलदीप दे कन्नै टीम आई दी ऐ, में इं'दा स्वागत करना, खास कर मीडिया आह्ले दा, जेह्ड़े कि मेरे इक दूर दराज गांव पिंड देरियां च अज्ज आए न, इं'दा बहुत धन्यवाद। बाकी काफी लोकें वेटनरी प्लस एग्रीकल्चर, हार्टीकल्चर, सारे स्कीमां दे बारे च मैह्कमे ने दस्सेआ और सारे लोकें उसी सुनेआ और काफी दिलचस्पी लेई केइयें लोकें रजिस्ट्रेशन कराया। और में वादा करना कि जि'यां कल फिर साढ़ा प्रोग्राम ऐ, कल और जनता औग और अस बढ़ी चढ़ियै हिस्सा लैगे और इस प्रोग्राम गी सफल बनागे और लोकें दा भला करगे। धन्यवाद। जि'यां कि में तुसें दस्सी ओड़ां, अज्ज इत्थै इक किसानें गी अवेयर कीता गेआ पंचायत देरियें बिच। काफी फार्मर इत्थै पुज्जे दे हे। इ'नें जेह्ड़ी डिपार्टमेंट दे द्वारा जेह्ड़ी स्कीमां ही गौरमेंट दियां, इ'नें डिपार्टमेंट दे जेह्ड़े अधिकारी आए दे हे, इ'नें दस्सियां ते फार्मरें समझियां। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। नमस्कार, आप देख रहे हैं धार भी रफ्तार भी। मैं हूं आपके साथ अबू हुरैरा। आइए खबरों को देखते हैं फटाफट अंदाज में। जन्नत नजीर कश्मीर में जी20 की बैठक का शानदार आगाज। टूरिज्म वर्किंग ग्रुप की हुई बैठक। 2019 में जम्मू कश्मीर का विशेष दर्जा समाप्त किए जाने के बाद पहला बड़ा अंतर्राष्ट्रीय कार्यक्रम। केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह, जी किशन रेड्डी और जी20 शेरपा अमिताभ कांत ने जी20 की बैठक का किया संबोधित। कश्मीर से बॉलीवुड फिल्मों के रिश्तों को लेकर हुई चर्चा। अमिताभ कांत ने कहा कि कश्मीर में 370 फिल्मों और ओटीटी की शूटिंग के लिए लिया गया है परमिशन। कश्मीर में जी20 की बैठक शुरू हुई। विभिन्न क्षेत्रों के लोगों ने बैठक का स्वागत किया। कहा, यह बैठक अंतर्राष्ट्रीय स्तर पर कश्मीर के नकारात्मक सोच को बदल देगी। जी20 की बैठक में अमेरिका, रूस, ब्रिटेन, फ्रांस, जर्मनी और यूरोपीय यूनियन समेत 17 देशों के 60 डेलीगेट्स ले रहे हैं हिस्सा। तुस दिक्खा करदे न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी कार्यक्रम और डोगरी ग्राउंड रिपोर्ट च अज्ज अस तुसें लेई आए आं फिर सांबा जिले दे बन्ने आह्ली तसील रामगढ़ दे ग्रां चक्क बगला दे बिच। और इत्थै अगर गल्ल करचै ते किसान साढ़े कन्नै बने दे न और किसानें गी इसलै बड़ी ज़्यादा मुश्कल आवा करदी ऐ। जि'यां कि तुहानू पता, किसानां ने कनक दी फसल जेह्ड़ी ऐ ओह् बड्ढी लेई ऐ। हून अग्गें किसान जेह्ड़ा ओह् त्यारी करा करदा ऐ कि पनीरी जेह्ड़ी ऐ ओह् राही जा सके, ताकि मुंजी दी फसल बी उं'दी जेह्ड़ी शैल होऐ। ते किसानें दी जरूरत होंदी ऐ द'ऊं त्र'ऊं चीजें दी। अगर गल्ल करचै, पानी दी जरूरत होंदी ऐ ते कन्नै गै कन्नै बिजली दी जरूरत होंदी ऐ। ते किसान इत्थै परेशान होआ करदे न। साढ़े कन्नै तमाम किसान बने दे न। किसानें दा एह् गलाना ऐ कि पिछले केईं दिनें दे ग्रां दे बिच जेह्ड़ा ट्रांसफार्म जेह्ड़ा सड़ी चुके दा और किसानें दी मोटरां जेह्ड़ियां न ओह् ठप्प पेदियां न, पानी नेईं लग्गा करदा। साढ़े कन्नै किसान बने न, इं'दे कन्नै अस गल्ल करियै जानने आं किन्ने दिनें दी इ'नेंगी दिक्कत आवा करदी ऐ, किन्ने दिनें दी परेशानी जेह्ड़ी ऐ उ'नेंगी आवा करदी ऐ। केह् नांऽ थुआढ़ा? रुलदू राम जी। कुत्थूं दे तुस रौह्ने आह्ले और केह् परेशानी आवा करदी? साढ़े घर चक्क बगला न। परेशानी ऐ कि हून एह् बिजली दी परेशानी ऐ कि साढ़ी पहुंच ऐ सिर्फ लैनमैन तक। लैनमैन गी असें आखेआ, लैनमैन आया इत्थै, उ'न्नै 3 घैंटे लाए, ट्रांसफार्मर खोह्लेआ उ'न्नै। खोह्लने दे बाद च उ'न्नै दिक्खेआ, स्हाब कताब लाया कि चैक कीती, कोई रिपोर्ट निं मिली। आखेआ भी एह् अंदरा डैड होई गेदा। ते हून साढ़ी इ'यै पहुंच ऐ भी चलो थुआढ़े थ्रू मतलब कुतै पुज्जै साढ़ी गल्ल कुतै टकाने ते कोई साढ़ी सुख खबर सुनै कोई। कि उसलै पनीरी राह्नी ऐ, पट्ठे सुक्का दे न ते मांह् सुक्की गे लोकें दे। ते फसल मार होई ऐ, थुहानू पता भी किन्ना नुकसान होंदा ऐ। तो अस इ'यै अपील करने आं कि चलो कोई ते कोई साढ़ी खबर सुनै, क्योंकि साढ़ी पहुंच निं ऐ कुतै सनाने दी, ना कोई सुनदा ऐ। जित्थै जागे ओ ते अग्गें थुहानू पता गै अजकल जमाना केह्ड़ा ऐ, कोई सुनदा कुसै दी गल्ल निं ऐ। ते अस मतलब कि लास्ट हून तंग होई गे ते थुआढ़े मतलब कि रिक्वैस्ट कीती ऐ कि महाराज साढ़ी कोई सुनाई कुतै उप्पर पजाओ। किन्ने दिन होए ट्रांसफार्मर सड़े दे ते होर किन्नियां मोटरां इस ट्रांसफार्मर पर चलदियां, किन्ने परिवार न जेह्ड़े एह्दे पर डिपैंड न? लगभग कोई 20-25 होनी, 25 मोटरां होनियां। किन्ने दिन होए सड़े दे? एह् पिच्छे जदूं कनका बाड्ढी कीती ना, अदूं एह् ट्रांसफार्मर बंद कराया इ'नें। बंद करने बाद चलेआ निं। बहुत चलेआ, बहुत चलेआ। म्हीना गै होई गेआ लगभग। हां। ते दो फेस चलदा, ते दो फेस कन्नै थोह्ड़ा कम्म चलदा। ते अदूं दी दौड़ भज्ज करा दे, लेकिन हल कोई निं। हां, लाइनमैन गी फोन करने, औंदा बेचारा। तार कदें टाइट करी जंदा, कदें कुछ करदा, लेकिन अग्गें थ्री फेस बत्ती पूरी आ ते मोटर चलदी, इ'यां चलनी निं। तो एह् परेशानी सानूं। बिल ते आवा करदा? हां, बिल आवा, बिल आवा। देआ दे? हां, बिल आवा। केह् हून, केह् साढ़े माध्यम दे कन्नै केह् रिक्वेस्ट करगे डिपार्टमेंट? रिक्वेस्ट इ'यै करने आं कि ट्रांसफार्मर साढ़ा चलना चाहिदा, ताकि साढ़ी जेह्ड़ी एह् मेह्नत थोह्ड़ी पल्ले पेई जाए। एह् निं चलदा, नमां लेआनी देना। जां नमां निं देओ। दूई गल्ल ना। दूई गल्ल ना। हून बिल्कुल, तुसें सुनेआ होना कि काफी समें पैह्ले दी गल्ल करचै ते एह् लोक जेह्ड़े, किसान जेह्ड़े न, ओह् परेशान होआ करदे, खासकर ग्रांऽ दे बिच जेह्ड़ा बिजली दा ट्रांसफार्मर ऐ, ओह् खराब होई चुके दा। और इं'दा एह् बी गलाना ऐ कि लाइनमैन जेह्ड़ा ऐ कि ओह् मौके पर पुजदे न, ओह् दिखदे न, लेकिन ट्रांसफार्मर दे बिच जेह्ड़ी खराबी होई चुकी दी ऐ, लेकिन उसी बदलेआ नेईं जा करदा। ते हून समां जेह्ड़ा किसानें दा आई गेदा ऐ कि असें जेह्ड़ियां पनीरी जेह्ड़ियां ओह् बी, ओह्दी बिजाई जेह्ड़ी करनी ऐ, लेकिन परेशानी जेह्ड़ी बड़ी आवा करदी ऐ। होर बी किसान साढ़े कन्नै बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करने आं। केह् लगदा तुहानू कि की निं होआ करदा ठीक, केह् परेशानी आवा करदी ऐ और किन्ने दिन होई गे? पता निं, मतलब, लाइनमैन औंदा ते ओह् दिखदा, सुनदा ते फिर आखदा बिच्चा खराबी ऐ ते जां नमां उत्थै एह् करो, बो करो, कोई गल्ल निं, मतलब, चलदी ऐ। तारां बिल्कुल नजदीक न, ना इत्थै ट्रैक्टर औंदा, ना जोगन थल्लै निकलदी ऐ। मौका दिक्खी सकदे तुस, सानूं इन्नी दिक्कत आवा दी इसलै, मांह् सुक्की गे, मतलब कि जेह्ड़ा हून लोक पट्ठे मांह् दे राहे दे हे, मांह् ओह् बी सुक्की गे, सब कुछ, मतलब, बर्बाद होई गेआ। म्हीना डेढ़ म्हीना होआ ट्रांसफार्मर, मतलब, बंद होए दे। ठीक ऐ, लाइनमैन औंदा आ, ओह् दिखदा ते बस चली जंदा। ठीक ऐ, सानूं इ'यै रिक्वैस्ट ऐ जनाब अग्गें कि साढ़ा ट्रांसफार्मर, मतलब, लग्गना चाहिदा। अगर एह् निं, दूई चेंज करी देओ। जेह्ड़ी तुसें ओह् करनी ऐ मुंजी, मुंजी दी जेह्ड़ी पनीरी राह्नी ऐ तुसें, ओह्दा बी कोई समां होंदा, अगर ओह् लंघी जा ते फिर किन्ना नुकसान? फिर निं होंदी ऐ। अगर एह्, मतलब, दिक्खो हून अजकल ओह् राह्दे पनीरियां, जेल्लै समां लंघी जा, पनीरी कुत्थुआं आनी? फिर मुंजी लेट होई जंदी ऐ, होंदी गै निं, मुंजी निं होंदी, फसल निं होंदा फिर। बेटाइम फसल होंदा निं, कोई बी, मतलब, बेटाइम नेईं होंदी ऐ एह् चीज ऐ। ते असें अग्गें जनाब अग्गें रिक्वैस्ट करने आं, तारें दिक्खो केह् हालत ऐ, बुरी हालत ऐ तारें दी बी। मतलब कि ओह्दे थल्ले केह् मसला तारें दा? तारां बिल्कुल नींदियां, थल्ले टच होंदी ते पड़ाका पेई जंदा, फसल अग्ग लग्गी सकदी ऐ। ठीक ऐ ना, बंदे गी नुकसान बी होई सकदा ओह्दे च। जोड़ निं चलदी, ट्रैक्टर नेईं चलदा थल्ले ओह्दे। केह् चांह्दे, केह् होना चाहिदा? ते तारां कस्सने, तारां कस्सियै बराबर करन। जिसलै इक तफान शफान औंदा ते बस टच होंदी ऐ, कड़क कीती जां कुतै अग्ग पेई जंदी जां कुछ होई, नुकसान होई जंदा। हून साढ़े मांह् सुक्की गे, हून पट्ठे राहे दे ओह् सुक्की गे, मक्कां सुक्की गेइयां न। डंगरें गी केह् पाना? ते डंगरें गी केह् पाना? ते पानी है गै निं, ना पीने बास्तै ना कुछ। ठीक ऐ नी? ते एह् नैह्र थुआढ़ा जेह्ड़ी चला करदी? नैह्र सुक्की ऐ। एह् मतलब कठुए दी नैह्र औंदी ऐ, एह् बिल्कुल सुक्की ऐ, बिल्कुल पानी निं एह्दे च। जनाब मौका दिक्खी सकदे ना, इसलै मौके पर मतलब कि दिक्खी सकदे, कोई पानी निं एह्दे च, कोई कुछ निं ऐ। पैह्लें पानी औंदा हा? पैह्लें पानी आंदा हा, हून बंद होई गेआ, केईं साल पैह्लें औंदा रेहा। बरसांती जी ऐ कुसै दा। बरसांती छड़ी, जिसलै बारश होई, छड़ी ओड़दे पानी, जिसलै बरखा बंद होई ते पानी बंद होई जंदा। एह् दिक्कत ऐ इत्थै। हून जिमींदारें इसलै पनीरी राह्नी ऐ ना, इसलै बड़ी परेशानी ऐ, पानी है गै निं ऐ, राह्नी कि'यां न? साढ़ी एह् रिक्वैस्ट ऐ जनाब। केह् बिजली डिपार्टमेंट दे अधिकारियें गी केह् आखगे तुस? बिजली डिपार्टमेंट गी इ'यै आखेआ कि मतलब कि तुस कराया दिन्ने आं, साढ़े बिल औंदे ते मोटरें दे बिल औंदे ते जे जमीनै मोटर लाई दी ओह्दे बिल औंदे, पैसे दिन्ने आं अस उ'नेंगी। लाइनमैन उं'दा चैक चूक करदा ते चली जंदा ओह्। कोई सुनाई करदा गै निं, मतलब कि इसी मतलब कि लाचै जां नांऽ चेंज करचै, कुछ ना कुछ करचै। अगर कराया अस दिन्ने आं, बत्ती दा अस कराया दिन्ने आं, ते मतलब साढ़ा ट्रांसफार्मर नमां लग्गना चाहिदा ना। एह् चीज ऐ। बिल्कुल। ते धुप्पा दे बिच तुस लग्गा करो। ते धुप्पा दे बिच मतलब परेशानी, हून बी धुप्पा च गै आए दे अस, ठीक ऐ नी? ते तारां बिल्कुल नजदीक न, टच होंदी, अग्ग लग्गी जंदी, कोई ना कोई नुकसान होई जंदा ओह्दे च। हां, मजबूर होइयै तुस साढ़े मजबूर होइयै अस मतलब कि तुं'दे अग्गें रिक्वैस्ट कीती ऐ ते तुसें असें बलाया, ठीक ऐ। ते किसानें दा एह् आखना ऐ कि अज्ज मजबूर होआ करदे न कि ओह् दरबदर होआ करदे न और इन्नी धुप्प भखी दी ऐ, उस धुप्पा दे बिच बी बेचारे अगर गल्ल करचै ते इ'नेंगी परेशानी जेह्ड़ी ऐ ओह् आवा करदी ऐ। और किसान इ'यै आखा करदे न कि उं'दी फसल ते जेह्ड़ी अग्गें लग्गने आह्ली उसी ओह् ते लेट होआ करदी ऐ, कन्नै कन्नै जेह्ड़ा हून पशुएं दा जेह्ड़ा चारा, डंगरें दा जेह्ड़ा खाने आह्ला चारा हा जेह्ड़ा, ओह् बी पट्ठे जेह्ड़े न ओह् बी सुक्की गे और मांह् राहे दे हे इ'नें, ओह् बी नुकसान होआ करदा। ते लिहाजा जेह्ड़ी डिपार्टमेंट दे अधिकारियें गी इस गल्ल दा पता ऐ कि ग्रांऽ दे बिच ट्रांसफार्म काफी दिनें पैह्लें दा जेह्ड़ा ओह् खराब ऐ, लेकिन उसी ठीक करने ताईं कोई प्रयास नेईं कीते जा करदे और किसानें गी बड़ी ज़्यादा दिक्कत आवा करदी और इ'यै मंग कीती जा करदी ऐ कि डिपार्टमेंट दी बक्खी दा जेह्ड़ा ऐ कि ओह् जल्दी थमां जल्दी इस चीज़ गी दिक्खेआ जा और ट्रांसफार्मर जेह्ड़ा ऐ ओह् लाके दे बिच, ग्रांऽ दे बिच नमां लाया जा, ताकि सारे किसान जेह्ड़े न उ'नेंगी जेह्ड़ी कि टैम रौंह्दे जेह्ड़ी उं'दी फसल दी जेह्ड़ी मुंजी दी पनीरी ऐ ओह् लग्गी सकै। कन्नै गै कन्नै अगर गल्ल करचै किसानें दी, किसान गी देश दी रीढ़ दी हड्डी आखेआ जंदा ऐ और अन्नदाता बी आखेआ जंदा ऐ। जंदा। और अगर किसान गै परेशानी दे बिच ऐ ते देश उन्नत कुत्थूं करेगा? और एह् चीजां डिपार्टमेंट दे अधिकारियें गी दिक्खनी चाहिदियां और किसानें दी मदद ताईं जेह्ड़ा ग्राउंड दे बिच आना चाहिदा और किसानें गी जेह्ड़ी बिजली दी समस्या आवा करदी, ओह्दा मसला हल करना चाहिदा, ताकि औने आह्ले दिनें दे बिच एह् अपनी फसल जेह्ड़ी ऐ, ओह् स्हेई ढंग कन्नै लाई सकन। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। ग्राउंड रिपोर्ट च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज असीं पुज्जे दे आं अरनिया ते इत्थै जेह्ड़ा लोकां गी जेह्ड़ी ऐ काफी परेशानी आया करदी ऐ। लोकां दा आखना ऐ कि लगभग 50 साल परानी जेह्ड़ी पानी दी टैंकी ऐ, ओह् बंद पेई दी ऐ और ओह्दे कारण जेह्ड़े ऐ आस-पास दे लोक जेह्ड़े न काफी ज्यादा जेह्ड़ा ओह् परेशान ऐ। उं'दा आखना ऐ कि लंबे समें तो ना ही एह् टैंकी बिच पानी ऐ और ना ही विभाग दी तरफों एह् टैंकी गी जेह्ड़ा इत्थूं शिफ्ट कीता जाया करदा, क्योंकि भुंचाल दे कारण इस टैंकी दे बिच दरेड़ां आई चुकी दियां ते आस-पास दे लोकां दा एह् बी आखना ऐ कि इस टैंकी दे कारण जेह्ड़ा उं'दे जेह्ड़े टैंकी दे नाल लगदे जेह्ड़े घर न, उं'दे बिच बी जेह्ड़ी दरेड़ां आई चुकी दियां न। इस कारण जेह्ड़े लोक न, एह् बी काफी चिंतित होई चुके दे न और इन्होंने काफी बार जेह्ड़ी ऐ सरकार अग्गें गुहार बी लगाई ऐ कि अगर पानी दी टैंकी दूई जगह नमीं बनाई दित्ती गेदी ऐ ते जेह्ड़ी एह् परानी टैंकी ऐ, इसी जेह्ड़ा इत्थूं जेह्ड़ा रिहायशी इलाका ऐ, इत्थूं जेह्ड़ा ऐ इसी हटाया जाए, ताकि जेह्ड़े लोकां दे मकान और मकान जेह्ड़े न, ओह् बची सकन। इसी उप्पर गल्लबात करने आस्तै साढ़े कन्नै स्थानीय लोक न, उं'दे कन्नै गल्लबात करदे आं, केह् कुछ आखना उं'दा। जी, केह् नांऽ थुआढ़ा? मेरा नांऽ गीता देवी, वार्ड नंबर 7, नरिये दे रौह्ने आह्ले आं। ते साढ़ी एह् समस्या ऐ कि असें मकान एह् हून बनाया ऐ, ते भई मकान दियां दरेड़ां जेह्ड़ियां सारियां आई गेइयां न। सारे कमरे तक्को, सारे पास्से तक्को, साढ़ा सब मकान बैठी गेआ। एह्दे कारण जे साढ़े कम से कम कोई 20-25 घर न, जेह्ड़े इं'दे सारे बैठे न, सारे इ'यै जेहियां दरेड़ां न आई दियां। अस एह् आखने आं कि गौरमैंट अग्गें एह् विनती करने आं कि साढ़ा बी कुछ सोचन, भई सानूं बाद च कल जेह्ड़ा औने आह्ला समां ऐ, एह्दे पैह्लें पैह्लें सानूं जेह्ड़ी समस्या होनी चाहिदी ऐ कुछ ते कुछ। अच्छा, ते एह् जेह्ड़ा तुसें मकान ऐ, किन्नी देर होआ तुहानू मकान बनाए दे, कदूं दे बी दरेड़ां आइयां? एह् असें मकान असें 3 साल हारा होआ बनाए दे। ते 2020 च बनाया हा, 23 जून गी असें लैंटर पाया हा। ते मकान बनने दे किन्नी देर बाद एह्दे बिच दरेड़ां आना शुरू होइयां? इक साला बिच गै आना स्टार्ट होई गेइयां न। ते होर कैसे, होर किन्ने होर मकान न जेह्ड़े? होर कम से कम कोई 20 मकान हैन, इस किले दे आले दुआले जेह्ड़े सारें दे घरें ऐ, इं'दे कोला बी मतियां दरेड़ां जेह्ड़ियां उ'नें आई दियां न। ते जेह्ड़े पीएचई दे जेह्ड़े अधिकारी आंदे न जां उं'दे मुलाजम आंदे, तुसें उनकी दस्सेआ कि जेह्ड़ी टैंकी दे कारण जेह्ड़ी दरेड़ां आए करदी ऐ जां एह् टैंकी शिफ्ट कीती जाए, केह् कुछ आखना उं'दा? नेईं, उ'नेंगी हैनी असें दस्सेआ। कि जे आंदे हैन, ओह् अपनी ड्यूटी देइयै चली जंदे न। असें उं'दे कन्नै कोई गल्ल निं कीती। इ'यां मीडिया आह्ले बड़े जने आंदे न, टैंकी दे बारे च तकदे न, पुछदे न। ते अस इ'नेंगी एह् दस्सने आं कि पैह्लें सानूं इं'दा डर टैंकी दा एह् कि बड़ा आंधी तफान चलनी, ते सानूं डर लगदा हा ते कि अस आंधी तफान च बी अपने घर छड्डियै कुसै दे घरै ख'ल्ले चली जंदे हे, पर की मकान निं ख'ल्ल डिग्गी पौन साढ़े, जिस बेल्लै साढ़े कच्चे मकान हे। ते जे पक्के बनाए ते पक्के दे, साढ़ा इ'यै हाल रेहा, फिर सानूं फायदा बी केह् ऐ? हून तुहाडी मेन डिमांड केह् ऐ? तुसीं सरकार अग्गें केह् अपील करदे ओ, केह् करना चाहिदा टैंकी दा? सरकार अग्गें अस इ'यै डिमांड करना चाह्न्ने आं भई टैंकी जेह्ड़ी ऐ पटोनी चाहिदी ऐ। ठीक ऐ। ते एह्दे कारण भाई चलो साढ़ा बी कुछ होना चाहिदा ऐ, ते साढ़े बी मकानें आह्ले बी तक्कन। एह् सरकार ने गै जे मकान बनाए बी हैन ते सरकार ने एह्दे अल्ल तक्कना बी चाहिदा निं ऐ। जी, साफ तौर ते लोक इं'दा इ'यो आखना ऐ कि असीं सरकार अग्गें इ'यो अपील करदे आं कि जेह्ड़ी टैंकी ऐ इत्थूं जेह्ड़ी ऐ पुट्टनी चाहिदी ऐ, ताकि जेह्ड़े आस-पास आह्ले लोक जेह्ड़े रैंह्दे न उं'दा जेह्ड़ा कोई नुकसान होने तों जेह्ड़ा बचाऽ होई सके। कुछ होर लोक बी हैन, उं'दे कन्नै बी गल्ल करदे आं। केह् नांऽ सर थुआढ़ा? हां जी, बचन लाल जी। बचन लाल जी, किन्नी परानी टैंकी ऐ? एह् टैंकी कोई 70-80 साल परानी ऐ जी। अच्छा। हां। ते किन्नी देर होई चुके दा हून एह्दे बी पानी बंद होए दे? पानी बंद होए दे कोई 22 साल होई गे। 22 साल। ते एह्दी जगह नमीं टैंकी बनी गेई? एह्दी जगह नमीं टैंकी कोई निं बनी ऐ। अच्छा। सर जी, साढ़ी सिर्फ इ'यो सरकार अग्गें अपील ऐ कि इस टैंकी दी कुतै रिपेयर कीता जाए जां इसी मतलब कि पुट्टियै नमीं बनाई जाए, क्योंकि जे कुतै तूफान कोई कुछ बी आवे ते एह्दा डिग्गने दा डर ऐ, कुतै अग्गें पिच्छें घर जेह्ड़े न इ'नें कन्नै लेई जाने। ठीक ऐ ना? अद्धा पिंड ते इ'नें लेई जाना धरियै, क्योंकि उचाई दे उप्पर ऐ। अस आखने आं सरकार अग्गें कि भाई साढ़े एह् जेह्ड़ी टैंकी दा कोई मसला हल कीता जाए, जेह्ड़े लोक रौह्ने आह्ले न कोल दे, ओह् बी कुतै अच्छे ढंग कन्नै रौह्न। ते अगर दिक्खा जाए ते टैंकी दे जेह्ड़े आले दुआले जेह्ड़े मकान न, हां जी। उं'दे बी दरेड़ां आई दियां। दरेड़ां आई दियां न जी। पैह्ले इ'नें बाल इत्थै बनाए दा, पीएचई आह्ले बाल इत्थै रक्खे दा, ओह्दा जेह्ड़ा पानी ओह् लीक होंदा रौंह्दा ऐ, ओह्दे कन्नै जेह्ड़ा एह् किला ना एह् बवा दा ऐ कि जेह्ड़े मकानें गी नुकसान होआ दा। क्योंकि टैंकी बनाई जाए, ओह्दे बिच पानी पान, अग्गें सप्लाई होए ते फिर एह्दा कोई इन्ना डर खतरा निं होंदा। हून तुहाडी मेन डिमांड इ'यो ऐ कि एह् टैंकी इत्थूं टैंकी जी, टैंकी दा एह् मसला हल कीता जाए। जी, साफ तौर ते स्थानीय लोक ही, इं'दा इ'यो आखना ऐ कि एह् टैंकी दे कारण जेह्ड़ा आस-पास दे जेह्ड़े घर न, उं'दे बी जेह्ड़ी एह् दरेड़ां आए करदियां न। और जेह्ड़े कुछ लोक ऐसे बी हैन ही जिन्हां ने तकरीबन 2-2.5 साल पैह्लें ही अपना मकान बनाया ही ते उं'दे मकान बिच बी काफी दरेड़ां आई चुकी दियां, काफी नुकसान इन लोकां दा होया। और इन लोकां दा एह् बी आखना ऐ कि सरकार अग्गें बी अपील कीती ऐ कि जल्द तो जल्द जेह्ड़ी एह् टैंकी ऐ इत्थूं हटाई जाए, जां ते एह् टैंकी जेह्ड़ी ऐ बापस नमें सिरे तो बनाई जाए, ताकि जेह्ड़ा लोकां दा नुकसान होने तो जेह्ड़ा बचा जाई सके। न्यूज़ 18 नेटवर्क लेई आर एस पुरा तो दिनेश सूद। बैद्यनाथ कब्ज हर, पुरानी कब्ज, एसिडिटी व अन्य पेट की परेशानी में उपयोगी। नमस्कार, स्वागत है। आप देख रहे हैं धार भी।